अच्छाई तनिका बुराई हमनी के पहचान हा। तनिका अच्छाई तनिका बुराई हमनी के पहचान हा। जोशीला टाइल वाला ए भाई हमारे तनाम हा। जोशीला टाइल वाला ए भाई हमारे तनाम हा। ए भाई हमारे तनाम हा। जोशीला टाइल वाला ए भाई हमारे तनाम हा। मेहनत करके खाई ले हम दिन भर टाइल्स लगाई ले। कौनो लोगवा के आगे हाथ न हम फैलाई ले। हाथ न हम फैलाई ले। हाथ न हम फैलाई ले। ओ मेहनत करके खाई ले हम दिन भर टाइल्स लगाई ले। कौनो लोगवा के आगे हाथ न हम फैलाई ले। दिन दुखियन के गले लगावल हमनी के शान बा। दिन दुखियन के गले लगावल हमनी के शान हा। जोशीला टाइल्स वाला ए भाई हमारे तनाम हा। जोशीला टाइल्स वाला ए भाई हमारे तनाम हा। ए भाई हमारे तनाम हा। जोशीला टाइल्स वाला ए भाई हमारे तनाम हा। ओ गाँव हमर चारों लभट्टा थाना वारिस नगर हो। पोस्ट पररिया हमर जिला समस्तीपुर हो। जिला समस्तीपुर हो। जिला समस्तीपुर हो। ओ गाँव हमर चारों लभट्टा थाना वारिस नगर हो। पोस्ट पररिया हमर जिला समस्तीपुर हो। तनका अच्छाई तनका बुराई हमनी के पहचान हा। तनका अच्छाई तनका बुराई हमनी के पहचान बा। जोशीला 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 टाइल्स वाला ए भाई हमारे तनाम हा। जोशीला टाइल्स वाला ए भाई हमारे तनाम हा। बुझला। झकास रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर।